यलया बुंगय् बिज्याकातःम्ह बुंगद्यःयात मंगलबार तःबालय् बिज्याकूगु दु। वंगु जेठ 21 गते भोटो जात्रा यानाः 2079 सालया रथजात्रा क्वचाय्काः बुंगद्यःयात बुंगय् बिज्याकातःगुलिं मंगलबार यलया तःबालय् बिज्याकूगु खः। 12 दँया जात्रा बाहेक मेबलय् खुला बुंगय् व खुला यलय् द्यःयात बिज्याकीगु चलन कथं मंगलबार बुंगद्यःयात तःबालय् बिज्याकूगु खः। ज्योतिषतय्सं वंगु मंसिर 8 गते बुंगद्यःयात यलय् बिज्याकेत साइत स्वःबलय् मंगलबार मंसिर 13 गतेया साइत पिहां वःगु खः। थथे द्यःयात तःबालय् बिज्याकीबलय् बुंगंनिसें खतय् तयाः बुंग, भैंसेपाटी, नखु, ज्याउलाखय्, कुमारीपाटी जुकाः पश्चिम लुखां तःबालय् बिज्याकीगु परम्परा दु। अथे बुंगं यलय् बिज्याकीगु झ्वलय् बुंगय् निथाय् व भनिमण्डलय् छगू थासय् यानाः स्वंगू थासय् दिकाः पुजा फय्केगु नं चलन दु। द्यःयात विशेष यानाः यःमरि पुन्हिइ नं तःबालय् बिज्याकीगु परम्परा दु।